बलौदाबाजार से इस वक्त की बड़ी खबर, जमीनी विवाद के कारण भतीजे ने फूफा की हत्या की है। बता दें, डंडा से पीट पीट कर फूफा को मौत के घाट उतारा है। रात्रि 10 बजे की ये घटना है। आरोपी ने मृतक फूफा को मारकर इसकी जानकारी बुआ को दी। 16 वर्षों से आरोपी जमीनी विवाद से परेशान था। पुलिस को सूचना मिलने के बाद कसडोल पुलिस ने आरोपी को पचपेड़ी से गिरफ्तार किया है। घटना के बाद गांव में सनसनी फैल चुकी है। पूरा मामला कसडोल थाना के कोट गांव का है। मोला ना बाबा सुरू ओही आइस हे मोर भतीजा हा, अउ कथे, "गोल्डन, उठ रे, तोर बाप ह ओकरा डबरा मेर गिरे हे, जा पानी धर के जा, पिलाबे ओला, बचही त बच जही, नहीं त मर जही," अइसे कहिस हे। त का रे कहिके मैं झकना के उठे हँव भैया हो, तहाँ ले ना, ओ दे करा रहिस हे, ओकर गाड़ी ह खड़े रहिस हे, एक झन गाड़ी ल धर के, तहाँ जाके गाड़ी म चढ़ गे। ओह तहाँ ले मैं देखेंव, ये खटिया ल कहाँ हे सही ओकर बाबू ह कहिके, त नइ रहिस हे। तब मोर बेटा ल उठा, "उठ बेटा उठ रे, नइ हे तोर बाबू ल गिरे हे," कहत रे, "कुहा रे," अइसे कहेन, तहन दूनों महतारी बेटा दउँड़त गे हमन। तब ओकरा डबरा करा ल देखेन त नइ रहिस, तब फिर कहा के देती के डबरा म के नेती गे होही बाहिर भाँटा कहिके। जेकर द्वारा जानकारी मिलिस तेन कोन हे, ओकर का नाम हे? ओ मोर भतीजा हे रेखू। हमारे गांव ग्राम पंचायत कोटका में सौभाग चंद रजक, जो अपने गांव में निवास कर रहा था, उसका मोहतारा और कोसमसरा में उसका भी मतलब निवास है और यहाँ का प्रॉपर निवासी था, जो रात्रि 10:30 बजे के आसपास उसकी मृत्यु हुआ है। इसके बारे में किसी को अभी तक पता नहीं था। अब गांव वाले जब पता चला तो सब इकट्ठा होकर मतलब उसका मतलब आया, तो शासन प्रशासन को भी बोला, तो तुरंत आकर उन लोग अपना मतलब फोर्स लगाकर उसके बारे में खोजबीन चालू किया। देखिए, अभी तक आरोपी का कुछ पता चल पाया है क्या? आरोपी का खोजबीन कर रहे हैं, तो ऐसा करके आश्वासन दिए हैं और बहुत जल्दी पकड़ा जाएगा, इस चीज़ को बताएं। आपका नाम बता दें। गोविंद साहू, ग्राम पंचायत कोटका सरपंच पति। कल रात थाने में एक सूचना आई थी कि ग्राम कोट के रेखू केवट नाम के एक व्यक्ति ने अपने ही रिश्तेदार में, जो उसका फूफा लगता है, सौभाग्य केवट, उसकी पुराने ज़मीन विवाद के चलते हत्या कर दी गई है। मामले में त्वरित कार्रवाई करते हुए धारा 302 के तहत अपराध पंजीबद्ध किया गया है और आरोपी की गिरफ्तारी कर ली गई है और उसको जेल भेजने का प्रयास किया जा रहा है।